महाराज, मन प्रसन्न होगे प्रभु। धरती म पांव रखते साठ तोर मन प्रसन्न होगे चित्रगुप्त। अइसे का बात हे धरती म? अइसे का नइ हे धरती म महाराज? पूजा हे, आरती हे, अर्चना हे, साधना हे, अउ कैटरीना घलोक हे प्रभु। चित्रगुप्त! माने शक्ति हे, भक्ति हे, अउ भावना घलोक हे महाराज। भावना नहीं, ये तोर मन के दुर्भावना हे चित्रगुप्त। क्षमा प्रभु, क्षमा मोर ददा। चित्रगुप्त। जी महाराज। हम जेन मनखे ला खोजे बर आए हन, हाँ। ओमे ध्यान दे, जादा लटर पटर में ध्यान झन दे। हाँ, हाँ, हाँ। ये भैया, ये दे मनखे ल देखेस का ददा? ये भैया, ये दे मनखे ल जानथो का ददा हो? कुछ पूछबे त बताबे नइ करे महाराज। बहरा होगे लागथे। बार बार भजन प्रभु, अंधरा छे का इहाँ के मनखे मन ह? कुछ पूछबे त बताबे नइ करे, अउ रद्दा में खड़े मनखे दिखबे नइ करे। चित्रगुप्त। जी महाराज। तोला सुरता नइ हे, अभी हमन देव योनि में हन। ये धरती के मानव मन हमन ला देख नइ सके। हैं? माने अनविजुअल? हैं? मोर मतलब हे, ये धरती के मनखे हमन ला नइ देखत हे। मतलब अब मानव योनि धरे ल पड़ही न प्रभु। हाँ चित्रगुप्त। हाँ, वो दे दहन ला देखव तो ददा, वसने मनखे के रूप धर लेथन ददा। अब ठीक हे चित्रगुप्त। हाँ महाराज। आय? चित्रगुप्त, बड़ बदबू मारत हे। नहाय नइ हस का रे? धरती म आय के पहिली, हाँ? यमपुरी सरफ में रगड़ रगड़ के नहाय रहेंव महाराज। अरे, आपे बस्सात हो महाराज। चुप रह। भइगे ददा, अब अउ नइ भाग सकंव, थक गेंव मोर बाप। ये कचरा बिनइया के भेष ला धरे हन, तेकर सेती होवत हे आलन। ये भेष ला छोड़ के ना, दूसर भेष धरे वरे की जरूरत पड़ही। कइसे बेटा चित्रगुप्त? सिरतोन केहेव महाराज। महाराज।